ग्राम पंचायत मुखलिसपुर से प्रधान पद के प्रत्याशी मनोज कुमार अग्रहरी। ए भैया ए चाचा, अब की बारी ग्राम पंचायत मुखलिसपुर के प्रधान मनोज कुमार अग्रहरी के बनावे के बा। कैसे विकास होई केकरा पियास होई सबे लोग इहे कहता। कैसे विकास होई केकरा पियास होई सबे लोग इहे कहता। टूटल बनाली हो गौवा के गोली हो दिक्कत भइल रहता। के बाट चाहे तानी मन नेता लागे के बाहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज कुमार के विजयी बनाव के बहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज अग्रहरी के प्रधान बनाव के बहो। ए भैया ए चाचा, मनोज कुमार अग्रहरी के कहल बा कि कोरा कागज पे एगो चांद बनौले बानी, ए धरती के आसमान बनौले बानी। हम जानत तनी ग्राम पंचायत मुखलिसपुर के लोग हमरे है हमरे रही। यही से रउआ सब लोग के हम अपन भगवान बनौले बानी। पूरा गौवा में इन्हीं के हालानु बा, सबे कहत टोला मुहालानु बा। पूरा पंचायत के बाद नहीं प्यास हो, फ्री में पास होई घर घर आवास हो। गौवा में इन्हीं के हालानु बा, सबे कहत टोला मुहालानु बा। बीत गइल बीच चुनाव 21 में लावे के बाहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज कुमार के विजयी बनाव के बहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज अग्रहरी के प्रधान बनाव के बहो। जन जन ने ललकारा है मनोज कुमार अग्रहरी हमारा है। ए भैया ए चाचा, अब की बारी ग्राम पंचायत मुखलिसपुर से प्रधान मनोज कुमार अग्रहरी के बनावे के बा। तो रउआ सब लोग दिल से सपोर्ट करी जा और मनोज कुमार अग्रहरी के वोट करी जा। सारा पंचायत के राय बाटे हो, सब करत इहे सलाह बाटे हो। बनी है प्रधान भैया दुख होई दूर हो। राशन कार्ड पेंशन बना वही है जरूर हो। सब लोग के इहे राय बाटे हो, सब करत इहे सलाह बाटे हो। कहे काजल सिंह प्रेम राजा से बात बतावे के बाहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज कुमार के विजयी बनाव के बहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज अग्रहरी के प्रधान बनाव के बहो। कैसे विकास होई केकरा पियास होई सबे लोग इहे कहता। टूटल बनाली हो गौवा के गोली हो दिक्कत भइल रहता। के बाट चाहे तानी मन नेता लागे के बाहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज कुमार के विजयी बनाव के बहो। विजयी के झंडा लहराव के बहो मनोज अग्रहरी के प्रधान बनाव के बहो।
अच्छा रिकॉर्डिंग के लिए संपर्क करें साई फिल्म्स रामकोला गोविंद सिनेमा हॉल के ठीक सामने। मोबाइल नंबर 9956 8270 48।